अगर आप एसएस म्यूजिक से जुड़े रहना चाहते हैं तो इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय प्रकाश चंद्रवंशी। समझे न आवे में केतना लोग आटल हो केतना नया बाजा बना आइल पेन्हे बटे फाटल हो पेन्हे बटे फाटल वैसे कही देही आके दशा नहीं खे कहे बार पागल आइल मल बतासा नहीं के कहे बार पागल आइल मल बतासा नहीं के कहे बार पागल आइल मल बतासा नहीं के सुना ढल सल बरुका चुआ दम का नाक डिबा के मार दे काहे बारा पागल आइल मल बतासा नहीं के काहे बारा पागल आइल मल बतासा नहीं के बतासा नहीं के काहे बारा पागल आइल मल बतासा नहीं के बतासा नहीं के काहे बारा पागल आइल मल बतासा नहीं के नया रहे माल जब रहे पैक हो चढ़ल जवानी एक कोई लस के हैक हो अप टू डेट बिगड़ल ढांचा नहीं खे काहे बारा पागल आइल मल बतासा नहीं खे काहे बारा पागल आइल मल बतासा नहीं खे काहे बारा पागल आइल मल बतासा नहीं खे रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज। मार्केट में आइल तब से लागे ले अनोखा बुढ़ावा पुरानिया के देले बाटे धोखा हो देले बाटे धोखा के से चंदन बाते अच्छा नहीं खे कहे बारा पागल आइल मल बतासा नहीं के कहे बारा पागल आइल मल बतासा नहीं के कहे बारा पागल आइल मल बतासा नहीं के कॉन्टैक्ट नंबर 73526764।